अच्छा भैया, सतयुग के बात बा। सोनपुर हरिहर क्षेत्र में एगो बड़ा ही स्वस्थ मस्त गजराज रहले, एगो अभिमानी हाथी रहले, जेकरा बल के बड़ा ही अभिमान रहे। एक दिन वो गजराज जब पानी पिए नदी के किनार पर गईले तो देखी उनका संगे का भइल। भगवान अभिमान के भोजन करीले, लेकिन अभिमानी भी अंत में जब सुधर के भगवान के ऊपर आस लगा लेला तो भगवान आके ओकर लाज बचाई ले, ओकरा पर सहाय होखी ले। कैसे बबुआ? रहले गो अरे गजब धरिया तो अद्भुत शरीरिया पहिले तो असह अतुल बल करिया, तय सह अतुल बल करिया हुई अहंकरिया गईले राम। असह अतुल बल करिया, असह अतुल बल करिया होई अहंकरिया गईले राम। गजराज अपना बल के अहंकार में देखी का करता रहे। गर्दा उड़ावत डहरिया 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 पानी के कगरिया गईले राम। गरदा उड़ावत डहरिया पानी के किनारिया गईले राम। जैसे समैल भितरिया, जैसे समैल भितरिया तल जल चरिया धैले राम। वाह बबुआ विकास बना रहा।
जैसे ही गजराज पानी में गईले, ग्राह गजराज के पैर पकड़ ले। भइल का बबलू, जब तक सुध जुध कईले, अरे कईले कईले नु हो, जब तक सुध जुध कईले, मौत कगरिया पहिले राम। जब तक सुध जुध कईले, मौत कगरिया पहिले राम। के गज सुढ़िया उपरिया, के गज सुढ़िया उपरिया, हरि से गोहरिया कैले राम। जब सूढ़ ऊपर करके गजराज हरि जी के गुहार कैले, तो बबलू बाबू का भई, आई गईले बरियो के बरिया, आई गईले बरियो के बरिया, पानी से बहरिया कैले राम। पानी से बहरिया कैले राम। रची के कहानी सोनपुरिया, रची के कहानी सोनपुरिया, राजू दिलीप गिरी गईले राम। रची के कहानी सोनपुरिया, रची के कहानी सोनपुरिया, राजू दिलीप गिरी गईले राम। रची के कहानी सोनपुरिया, रची के कहानी सोनपुरिया, राजू दिलीप गिरी गईले